अरे याद भूप डकराया, मने भाई के संग कैसा जुर्म कमाया। हो, मने भाई के संग कैसा जुर्म कमाया। हो, हो। ओ मेरी राणी धोखेबाज बनी हत्यारी, बेशरम लुगाई कुल की आब उतारी। ओ बेशरम लुगाई कुल की आब उतारी। ओ वन फैला तिरिया जाल करी रे गद्दारी, मैं मूरख बण के कर गया गलती भारी। ओ मैं मूरख बण के कर गया गलती भारी। हो। कौन बतावे कैसा जुर्म कमाया। हो, मैंने भाई के संग कैसा जुर्म कमाया। और हमारे बीच में परम आदरणीय हमारे सभापति शीश राम तंवर जी, उनके साथ में बलजीत दायमा जी चेयरमैन साहब और यादराम चावड़ा जी नेता जी हमारे बीच में पहुंच चुके हैं। सभी का बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सम्मान है। आइए, किस तरह से अगली कली के माध्यम से और कवि महोदय ने क्या लिखा? मन्नै जाण बूझ के कर दई डूबा ढेरी। मैं जाणू था पिंगला पतिव्रता मेरी। ओ मैं जाणू था पिंगला पतिव्रता मेरी। ओ उस भाई ने मेरे तै कही थी भतेरी, मन्नै मानी कोन्या कर दई रात अंधेरी। भाई के संग ऐसा जुलम कमाया हो, मैं भाई के संग कैसा जुलम कमाया। परम आदरणीय धर्मपाल सरपंच साहब, जी हाँ, धर्मपाल सरपंच साहब, उनकी तरफ से भाई 500 रुपए का पुरस्कार हमारी टीम के लिए आया है। एक बार जोरदार तालियों से सम्मान कर देंगे सरपंच साहब का, जोरदार ताली। और 500 रुपए मंदिर के लिए दान करते हैं। बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। आइए। और समस्त ग्रामवासी बंदरा, उनकी तरफ से भी 1100 रुपए का दान मंदिर के लिए आया है। बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। आइए। ओ आज घणी आंदी याद मन्ने सताती, करके विक्रम की अरे याद फटे से छाती। ओ करके विक्रम की याद फटे से छाती। ये दिया माजाया मरे भाई बना कुल घाती। मेरा है जीना बेकार मौत ना आती। ओ मेरा है जीना बेकार मौत ना आती। हो। अनोखा पेड़ बैठे भाई के संग कैसा जुलम कमाया हो, भाई के संग कैसा जुलम कमाया। हिंदू समाज रामनगर, जी हाँ, हिंदू समाज रामनगर, उनकी तरफ से 13,000 रुपए का दान मंदिर के लिए आया। एक बार जोरदार तालियों से सम्मान करेंगे। और भाई, 500 रुपए से कलाकारों का सम्मान किया है, बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। ताराचंद सेक्रेटरी साहब से मेरा निवेदन है, जहां कहीं मेरी आवाज को सुन रहे हैं, कृपया करके वो मंच पर पहुंचे। आए हुए अतिथियों का सम्मान वो करवाएंगे। मंच संचालन है आज के ताराचंद सेक्रेटरी जी, उनसे मेरा निवेदन है, मंच पे पहुंचे। आइए, अंतिम और चौथी कली में क्या लिखा? हाँ। मेहरबानो, चौथी बात में राजा भरतरी अपने भाई विक्रम को याद करता है कि भाई, तू जहां भी है, मेरे पास आजा, मैंने बहुत बड़ी गलती करी है। और कैसे पछता रहा है इस रागनी में, सुनिए क्या बात है। खपूंगा ना, अपनी जान बचाऊं। हो, मैं आज खपूंगा ना, अपनी जान बचाऊं। हो, कहीं सुनता हो तो आजा, मैं डाकराऊं। जो ना आया तो अपनी जान खपाऊं। हो, जो ना आया तो अपनी जान खपाऊं। हो, हरे राम बस रे, जिया रे ऊपर भाई के संग भारी जुर्म कमाया। हो, मैंने भाई के संग ऐसा जुर्म कमाया। हो, भाई के संग कैसा जुल्म कमाया। हो, मन्नै भाई के संग।